ए दे, एक किक में 100 रुपया होइस हे, प्लग बस चेंज करे हंव। जय राम जी की। धनेश। हैं? माइलेज के प्रॉब्लम हे। एक काम कर, नवा कार्बोरेटर लगा दे। 3500 लागही। अरे यार, अरे यार, धो के लगा दे भाई, कचरा के समस्या होही, 2 दिन बाद फेर आही लौट के। हव, हव। हाँ। हे, चल गाड़ी भरा दे। हाँ भैया, का होगे? हाँ, देख यार, चालू कर करके वो पानी ना, पानी नहीं निकाल के चाबी कहाँ है? ये लगे हैं। हाफ इंजन के काम हे। अरे, अभी ते एक हफ्ता पहले दन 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 चला हंव यार, ना। एक हफ्ता पहले चला हे, मतलब अभी खड़े रहिस हे। हाँ, मोदी घर गए हैं दुकान। हाँ, ओखरे हरे, हाफ इंजन के काम हे। ले न भाई, बना ले न यार। हाँ, 2 घंटा बैठ। हाँ। देख काका, पाना पेंचिस ला। अरे, साइलेंसर में कहीं ठीक ठीक हो जाए का जी, देख तो। हमर साइलेंसर के? हाँ। अरे, ऐसे नहीं होही यार, का निपोरे में होही, बता तो।